धरती के सिंगार भोथीपार राजनांदगांव के कलाकार मन के बहुत ही खूबसूरत प्रस्तुति। छत्तीसगढ़ी लोकगीत के समृद्ध परंपरा, सुआ, कर्मा, ददरिया, हास्य प्रहसन, आकर्षक लोक नृत्य ला आप मन देखे बर झन भुलाहू। लक्की स्टूडियो सलोनी गुंडरदेही के यूट्यूब चैनल ला देखव, लाइक करो और सब्सक्राइब करो। बेल बटन ला दबा के ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि समय समय पे हम छत्तीसगढ़ी लोक कला मंच के ये प्रस्तुति ला जन जन तक लेके आ सकन। तेकर ले तो हमर घर के रोगही रोगहा लइका मन हा पट्टी पट्टी कथे। अपन ददा लेवातिस नी दीदी पट्टी ला, झाय दाई के परान ला खाथे। अउ तेकर ले ते हमर घर के कोतवाल झार परबुधिया दीदी, दूसरच के बुध में आ जाथे। कोन जनी खांका पारे ल गे हों कथे, दूसरा संग गोठियाय भिड़ जाथे। आई त एसने दिमाग खराब नहीं होय ते, आ ले ले कोतवाल कते डहान गे हस ते, आरू गुंडा हुलोटा हमर घर के कोतवाल हा। जे कही तेकरे बात में उलंड जाथे ओ हा। ते आ तो ले ले, बाहरी ल देखे रे कोतवाल कते डहान गे हस ते, ते आ ले ले डहान। सुनो, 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 जम्मो गांव के लइका सियान, डोकरा जवान, कान लगा के सुनो। एक पाव, आधा पाव पीने वालों को तुरंत अंदर, एक बाटल पीने वालों को फ्री। अरे कारण को समझो, एक पाव, आधा पाव पीते हैं, भद्रेसन फैलाते हैं, हाहाकार करते हैं, लड़ाई झगड़ा करते हैं, इसलिए उसको अंदर। एक बाटल पीने वाले कितने सीधे, कितने साधे। एक पाव पी लेता है, एक बाटल पी लेता है बेचारा, नाली में सुअर की तरह पड़े रहते हैं, किसी से कोई मतलब नहीं, इसलिए उसको फ्री। हमर घर के बीबीसी, मतलब दूरदर्शन के डायरेक्ट प्रसारण। घर में जाबे त बिल्कुल टावर नहीं, और जब बाहर निकल जाबे तो भाए भाए पावर। चलना चाहिए, घर में 20-20 क्रिकेट मैच खेलना है, देखते हैं आज कौन जीतता है। एक्सक्यूज मी चमकुलिया। तो थोथना में। आए, का होगे? कहाँ गे रेहेस? मैं हा? नहीं, मैं हा। पारे बर गे रहेंव पागल। का पारे बर गे रेहेस? अंडा। ते हा हाका पारे बर गे रहे, ते अंडा पारे बर गे रहे, ते साफ साफ बता के हो। मैं कौन हूँ? कोतवाल। कोटवार। वाह। कोर्ट यानी अदालत, वार यानी सिपाही, ढुक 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 ढुक। कानून के धारा धारा जानथों, समझे? ले भइगे, रहन दे। का भइगे? हाका पारे बर गे हूँ, अउ का पारे जहूँ? अउ का पारे बर जहूँ करत हस? ते फौरन जा तो मोर ज्योति दुकान ले बीड़ी माचिस लेके आ। तो रात दिन बीड़ी माचिस हो तो। ऐसे दबा के रखा हूँ दोस्त, भले घर में चले चाहे मत चले, लेकिन अगर मैं बाई बोल दे बाई, तो चुपचाप बैठ। कोन ला दबा के रखथस ते हा? नहीं, गोड़ हाथ पिराथे, गोड़ हाथ ला दबा के रखथों। ऐसे। ए धर तोर बीड़ी माचिस में आगी लगे। अरे पागल, जब तक बीड़ी में आगी नहीं लगही, धुआं कहाँ से निकलही? तोर कर हर शब्द के रेडीमेड जवाब हो। ऑटोमेटिक। हाँ। ए बीड़ी ला बाद में पीहूँ। हाँ। एक चीज बता, लइका मन खा डरिस? नहीं तो देखत रही। हाँ, सात भांवर अंगरी धर के जब ते मोर साथ घूमेस, हाँ। ते हा मोर रास्ता नहीं देखा, त लइका मन का खा के रास्ता देखही? ले भइगे। का भइगे? ला कहीं कुछ खा के दे। ला कहीं कुछ खा के दे, कहीं के मत का। काला हे तेला तो दे डारहूँ। अरे। परोन दिन कती आसी बासी खाना हे त खा। अच्छा, तुमन साला तात तात खा के दारा सिंह टाइप कैसे भोगा जाव। आई? अब मैं त्यासी बासी खा के ऐश्वर्या राय टाइप कैसे पतला दुबला हो जाऊं। तो ऐश्वर्या राय असन कोन पतला दुबला होय ल किहिस तो? ते दिमाग खराब मत कर। हाँ? मैं जीतू घर डहन ले आत हूँ, समझ गए? ओ, हाँ। जीतू घर डहन ले आत हूँ, अउ तो जीतू घर डहन बहुत आना जाना हे कि घलो सुने हूँ। आई त आना जाना हे कहि के सुने हा, त ते हा आत हों रांध के रख कथा, त नइ रांधहूं त काय कर लेबे, तेला पहिली बता ते हा। का बोले? नइ रांधहूं त का कर लेबे के हूँ। झक मरा के तियासी बासी ल खाबो जाबो। आई, ये हमर घर के कोतवाल कहाँ जाहूं कथे दीदी, पूछ ले तो है नहीं, ये तो एक ठन मौका हे। पूछ ना। ए जी। जी, जी। कहाँ जाहूं कथस जी? मोला के? हाँ। ये दे रावण मर गे। हाँ। दिवाली घलोक तैयारी हे। हाँ। अउ बिक्कट जन सम्मेलन होइस। हाँ। कांग्रेस मन के। हाँ। निखिल भैया आए रहिसे। हाँ। मोर काम से इतना खुश होइस, इतना खुश होइस। हाँ। तुरंत 2000 रुपये दे दिस। आई। तो दिमाग करत हे, जाया जाए नांदगांव। हाँ। अउ कुछ चीज ऐसे लिया जाए। आई, बनेच कहत हस, नांदगांव जाहूं कहिके। हे भगवान, बिहाव होय अतिक दिन हो गे, लेकिन आज तक छिनी अंगरी ल नी दबाय रहिसे। अउ नाथ गांव के नाम से अइसे मस्का पालिस, राधे राधे। ए जी। जी, जी। ते नाथ गांव जाबे नहीं? जी हाँ। त मोर बर एक ठन लुगरा। हट! मैं तोर मस्का पालिस ला देखे अउ समझ गे रहेंव भाई, कहीं न कहीं दार में करिया हे। आई, का करिया हे ओ? का करिया हे? हाँ। मैं साले तोर लुगरा लेवई अउ लुगरा चिरई में लस खा गे हंव। ओहो, लुगरा लेवई अउ लुगरा चिरई में ते लस खा गे हंव कथस, मोर के ठन लुगरा बिसात ते पहिली बता। का? के ठन लुगरा लेहस ते पहिली बता केहेंव। माँ कसम, इहाँ मोर दीदी, फूफा सब हे, मोर भरे बज्जती मत कर, बता देंव। ओहो, ओकरे सेती कहत हों, तोर दीदी रहा चाहे फूफा रहा, तोर दीदी जीजा मन ला बता, मोर के ठन लुगरा लेहस तेला। त मैं आज तक तोर बर लुगरा लेच नहीं हों। नहीं लेहस, कुछु नहीं लेहस, बता। त मैं कहीं लेच नहीं हों। नीच लेहस का, का बताओं तोला कथों बे हाँ। ये पहिने ते कहाँ के? मोर मइके के। हैं? अब ये कमर पट्टी हे? मइके के। अउ ये पैर पट्टी हे? मइके के। अउ ये चूड़ी हे? मइके के। अउ वो लइका हे, टूरी हे? मइके के। आई। कुहरथे ददा, आली खूंटा में खूंट खूंट के मोला कुहरथे। आई, कहाँ कुहरथे तोला? वो साले मइके के कुहरथे। अच्छा, मइके के कहि केहेंव ते हा कुहरथे। एकर सेती मइके के केहेंव सुनत रह ते हा। हाँ। गुड्डी ला रेहे हों, हाँ, हाँ। त उही समय ते चंद्रपुर चल देस खाए कमाए बर। गेस नी गेस हुंकारू दे? अरे पागल, ओला फरिया के बोलना चाहिए ना था। ओहो, त बतात हों तो हुंकारू देबे तभे तो बताहूँ। जी, जी। त गुड्डी ला रेहे हों त ते चंद्रपुर चल दे, त हाँ। उही समय का कहे रहेस? हाँ। ससुरार में जतन करइया कोई नहीं हे वो, हाँ, त ते अपन मइके चल दे केहे। त लइका के साठी बरिया मइके के हरे, त मइके के नी कहूँ त कहाँ कहूँ, हम दिमाग के आदमी। ओला फरिया के बताना चाहिए साले, मैं अपन आप के बारे में उल्टा सीधा सोच पा रहे हों। गलत आदमी गलते संग खराई हो, कुछु नहीं रहा। सुन। काय? अब प्लानिंग जमा हों। आई, का प्लानिंग जमा हस ओ? मैं नाथ गांव जाहूँ ना। हाँ। ऐसे जिनिस लहूँ तोर लिए। आई, काला लाबे ओ? वो शहर के मन पहिनथे पागल, सरदम्मा इहाँ ले। अच्छा, टेस्की ओ? टेस्की नहीं का रे, मेचकी, ओला मेक्सी कथे। ओ, टार ओ में मोला लाज लाग। ओमे का के लाज पगला, वो सुभीता के बात हे। आई, काय सुभीता ओ? कम से कम बाहिर बात। ओहो, कोतवाल ते कबो में गोठियाथस ते ढंग से गोठिया कर, झार अंते तंते गोठियाथस। ले, कोई बात नहीं, तिही हारे, मी जीते। अच्छा, मैं हा जीते, ते हारेस ना? ले भाई, मैं कहीं कुछु लेहूँ, चिंता मत कर, हाँ। फिकर कर। ओ, मोला पेशी में जाना हे। कोन जनी ते पेशी में जाबे, देसी में जाबे, अभी तक तोर कोई ठिकाना नहीं परे हे। कोई भी पूछ ले, 10 बजे से पहले देसी चालू होबे नहीं करे। वाह। अरे, ओ भाला कहाँ हे? भाला शौचालय में होही। माँ कसम, ओकरे सेती कथे ना, अंगूठा छाप साथ पढ़े लिखे के साथ बिहाव करो, अंगूठा छाप करबे मत करो। अच्छा, मैं तो अतिक पान हों, ते हमर कोन समर पढ़ लिख डरे त कलेक्टर बन गे, गली गली सीटी ला पारत हस। कोटवार। कोटवाल, भारी। कोर्ट यानी अदालत, वार यानी सिपाही, ढुक, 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 हाँ, ढुक। हो गे, हो गे, रहन दे। हो गे का? कानून के धारा, धारा जानथों, ले समझे? जान डरे, महूँ ते कानून के धारा, धारा जानथों तेला। ओला शौचालय नहीं कहाय। का कथे? ओ समझ, ओला सचिवालय बोलथे, सचिवालय। तो ओसने नहीं बताते, सचिवालय कथे वो, अइसे कहिके। तो ओला समझना चाहिए ना। तो समझ गयो ना मैं। हाँ, समझ गया। जाबे जीतू घर डहर। वाह, नहीं जाबो, हमर भाई हरे का। हाँ, सुन, एक टार्च साले फेर बुताथे, फेर बंद होथे। दे ओला बनवा दूँ मैं। एल बन, डीके के बनवाबे। वो डीके ढंग से नहीं बना, ओकरे के बनवाबे। हाँ, ले बना दूँ। ठीक है? हाँ। तो मैं चलूँ? फेर जाए बर जाबे, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे। नहीं, टीआर घर डहर ले जाहूँ। नहीं तुम डहू ला टहरा सुई डहर गोठियाल भुला जाथस ते। अरे मैं जाहूँ ना भाई, अब चल। ले टाटा, बाय बाय। बाय बाय, आए बाय। ठीक? टाटा। तो चले? हाँ। टाय टाय, बाय बाय। करे कोतवाली मरे भूख, माँ कसम, महेंद्र सोनवाल ल पूछ लू। करे कोतवाली मरे भूख, लेकिन गली गिंजरे के अड़बड़ सुख। ए साले, कब जब भी कोई शुभ काम करे जाबे, काकरो रोना पड़ही, फेर पड़ही। चालू हो गे। मत हो। जरूर कोई न कोई दुख के बात हे। अब ये बिसरू बबा के आवाज हे, किल्हर किल्हर के रोत हे, कहीं न कहीं बात हे, पूछना चाहिए। ए बिसरू बबा। कोन हस ददा? मैं तुंहर गांव के नानचुक कोतवाल हूँ बबा। हाँ, कोतवाल। काबर रोत हस बबा? मोला पूछे कोतवाल। हाँ, हाँ। मोर माधव बीत गे कोतवाल, मोर माधव बीत गे ददा, मोर माधव बीत गे। राम, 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 राम। तोर माधव बीत गे बबा? हो कोतवाल। ते अपन छाती में पथरा लदक बबा। तुंहरे जइसे सियान ह केहे बबा, सुनहु भरत भावी प्रबल, बिलख कहूँ मुनिराज, हानि लाभ जीवन मरन, जस अपजस विधि हाथ कथे बाबा। जे ये दुनिया म आए हे, ओ निश्चित हे एक न एक दिन दुनिया ले छोड़ के जाए लगथे। तोर बबा, तोर माधव ह अतनी दिन बर आए रिहिसे, ओ चल दिस, ते दुख मत मना। मैं जात हूँ, गांव डहर जाहूँ अउ गांव डहर सियान मन ल बता दूँ। अउ संगे संग महूँ नानचुक फोहई फोइन जिवइया कोतवाल जात हूँ, ठाकुर के जात हूँ, सैलून में जात हूँ, अपन चुंदी मुड़ी ल माधव के आत्मा के शांति के नाम से दे देत हूँ, चलत हूँ। ए गलारा! ए गलारा! कस रे अंधरी। का होगे? काली के सैलून में चुंदी मुड़ी बिगड़े हे, अउ वइसने कोई सैलून में चुंदी मुड़ी बिगड़े रही, त केदे गिराइक हमर दुकान में आही रे? मताए कोनो गिराही। हो, तहन खाबो का? तहन खाबो का करत हे? हाँ। एक बात बता ठाकुर। हाँ। मैं हा तोर लोग लइका ल देखों, तोर दुकान ल देखों कथों। हैं? मैं तोर लोग लइका ल देखों, तोर दुकान ल देखों कथों। हाँ, अभी बर दुकान ल देखों, त लोग लइका ल देखों। हाँ। दू झन रे त केहेंव दाई ददा। का केहे? परवानी नियोजन करवा ले गल्लारा। परवानी नियोजन करवा ले, नहीं, नोनी आन दे, बाबू आन दे, आन दे, आन दे, साले पूरा क्रिकेट टीम खुल गे। एक बात बता ठाकुर। हाँ। मैं हा नी करवाए परिवारी नियोजन ला। हाँ। तुमन नी करवा ले रतेव। का केहे? अई मैं हा नी करवाए परिवारी नियोजन ला, त तुमन नहीं करवा लेतेव, का केहेंव? ते जानत हस गल्लारा? काला? मैं बहुत नाजुक शरीर के आदमी हूँ। तोर नाजुक शरीर में कति कीरा परे हे ना, वो दिखत हावे। अरे ते दुकान ला साफ करथस ते नी करस तेला मोला बता। नहीं करन, अउ धर तोर पानी ला, रोज के पानी ला ठेका लेने कर बर। दुकान ला साफ करथस ते नी करस तेला मोला बता। नहीं करन, जात हन, लइका आगे। अउ वो? आय? साले मोला पता च नहीं, लइका आगे कथे। वाह रे मेरे ऑटोमेटिक फैक्ट्री, अतिक उत्पादन हे वहाँ कसम। बददिमाग आदमी, ओकरे सेती तोर नाम रखे हूँ बददिमाग आदमी, समझ गे? कैसे ढंग के? स्कूल ले लइका आगे बोलत हों। आ त साफ साफ बोल ना, स्कूल ले लइका आगे, मैं समझत हों साले अउ आगे का रे? हाँ, जा छट्ठी बड़ी उठा डर, पूरा गांव भर के निमंत्रण दे डर। ते साफ करथस ते बकबक करथस रे। नहीं करन। आय? नहीं करन। You can go. खुदे जात हन। जा। ए ठाकुर, ए ठाकुर। अरे सारे जरे म नून डरइया। पाँव परत ठाकुर। बहुत बड़े काम नहीं करत हस, पाँव परत, मैं जानत हों दादा। भारी आनंद आय कका। तोला? मोला। भगवान कसम, तोला तो परमात्मा ऐसे ढंग के बना हे रे कोतवाल। साले काकरो मरनी म जाही तभो घलो कथे, ओकर मरनी म मजा नहीं हे जी कथे। काकरो मरनी म कोई मजा हे का? वो बात नहीं है। हाँ। मैं पिक्चर देखे हूँ। ते? मैं पिक्चर देखे हूँ। ते वो पिक्चर? मैं स्वयं पिक्चर देखे हूँ। सारे अति कंजूस आदमी, एक ठन बीड़ी ले तीन घाव बुझा के पीथे। ते कोई 100-50 में कोई पिक्चर देखही यार? वो बाद के बात है। हाँ। लेकिन पिक्चर की स्टोरी सुपर हिट। अच्छा, मान लो देखी परे होबे। हाँ, हाँ। भैया मन आए तिकर परसादे में थोड़ा से मोला स्टोरी ल त बताबो। ओ पिक्चर में कका, हाँ। हीरोइन ह साले हीरो ला अतिक दबा हे, अतिक दबा हे, हीरो मेड़वा हो गे हे। अबे कोटवार। हाँ। ये डायरेक्टर के सोच हरे हो, हो। कि हीरोइन ल दबवाथे कि हीरो ल दबवाथे, त तोला एमे का पिराथे कि मैं पूछूं? मोला कहीं नहीं पिराथे, लेकिन पिक्चर की स्टोरी सुपर हिट। आय? Super hit. अच्छा मान लो, चलो ठीक है, पिक्चर देखे, एक काम कर यार। हाँ। दुनिया भर के बात छोड़, हाँ, हाँ। पिक्चर के नाम बता बस। पिक्चर के नाम है कका, तेरे और उसके बीच में। कैसे डायरेक्टर ला कहीं दूसरा नाम नहीं मिलिस होही का? अरे दुनियादारी छोड़ यार कोटवार, एक काम बता। हाँ। कौन सा टाकीज में लगे तेला बता, मैं देख के आता हूँ। ओ इंचक बात है, ठाकुर टाकीज। त सारे हमरे घर के पिक्चर ला हमी सुनात हते। आय? अच्छा। हाँ। का करत रहिस ओ हा? अरे, काकी हा अतिक दबात रहिसे, अतिक दबात रहिसे, मजा आ गे। अच्छा, मोला दबात हे। अउ तुम्हार घर कोटवारिन हा गली गली बाहरी ल धर के कूदाथे, तब तो नहीं कहात हों रे। वो अंदर की बात है। हाँ, तोरे अंदर के मोरे बहिरी के का। ते आए काबर हस तेला बता। तोर का बसला बिंदा पजवाबा हूँ। ए कोटवार, हाँ। ढंग से बात कर। तोर काम का है, तेला बता। अब अबे मोर काम रोखना हे। हाँ, त मैं रोखवाए बर हूँ। आ त साले ऊपर ला ढांक डरे त का ऊपर ला रोखों, खाल्हे रोखों, तेला बताबे तब। ऊपर ला रोखना हे, खाल्हे सेटिंग करना हे। अइसे ढंग के बोलबे तब ना। अइसे हे, अउ इज्जत के साथ। जी, जी। इज्जत के साथ। भारी सम्मान हे दादा तोर। कोनो जानथस? जी, जी, जी। कोटवार। यस दादा। कोर्ट यानी अदालत। वार यानी सिपाही, ढुक, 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 ढुक। या, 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 समझ गेंव दादा। कानून के धारा, धारा जानथों। जानत होबे दादा। अउ जाने? हाँ। ए गांव मोर कितना इज्जत हे? यस दादा। ए गांव में इतना इज्जत हे मोर। जी, जी। आलीखुटा में। आलीखुटा में। भारी इज्जत होही दादा। जब ए गांव में जब बइठका सकलाथे, हाँ। पूरा गांव भर के बीच बइठका में सकला जथे। हाँ। जब तक मैं नहीं आहूं, तब तक बइठका पूरा होबे नहीं करे। कइसे? सम्मान गा। भारी। जब तक मैं बीच बइठका में नहीं आहूं, हाँ। अउ जब तक मोला पांच पनही नहीं पड़ही, तब तक बइठका होबे नहीं करे। मने ते उद्घाटन के लिए काम आत होबे। अइसे। आज के बाद नहीं, ते आय काबर बे? अरे जल्दी कर, बड़ जान हो के साथ दिमाग ला खराब करके रख दे। जल्दी करबे काका, मोर पास टेम नहीं हे। आय? टेम नहीं हे, टेम। तोर कर टाइम नहीं, नहीं, मोर कर खुद टाइम नहीं हे बेटा। जल्दी करबे। आय? हाँ, जल्दी कर। अबे ऊपर ला उघारबे तब ना, हर काम ला करके दे लगही। आय? ये अइसने काम करे लगथे काका। अइसे काम करे लगही। हाँ। ए काका! ओए! तोर फोस फोस का हे? देख रे कोटवार। हाँ। पहली बात तो बेटा तोर पावर ला बता डरे। हाँ, हाँ। मैं ह जात के नानचुक नाऊ ठाकुर जरूर हरों। हाँ, हाँ, हाँ। फेर मोर पावर ला जानथस? कइसे? अउ जानत नहीं होबे त आज के बाद सुन ले लेकर। बता, बता। आदमी ले तीन जगह झूठ नहीं बोलना चाहिए बेटा। कहाँ, कहाँ? पहली बात होथे डॉक्टर। अच्छा। मान लो तोला बीमारी तइसन बता दे। हाँ, हाँ। ताकि इलाज कर सके। जी, जी, जी। एती ओती बताबे त का इलाज करही? सही हे, सही हे। दूसरा बात होथे बेटा, हाँ। वकील। अच्छा, अच्छा। मान लो जीवन में कुछ गलती होगे, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। कचेरी अदालत के नंबर लग गे, हाँ। साफ साफ बता दे वकील, ताकि वकालत लड़ सके। हाँ। इधर उधर बताओगे क्या वकालत लड़ेगा? नहीं, नहीं, नहीं। आय? हाँ। और तीसरा जो होते हैं ना बेटा, हाँ। वो हमारे टाइप से होते हैं। वो कैसे? मान लो ये चलत हे, थोड़ा बहुत भी एती ओती करे, साले ऊपर अलग, खाल्हे अलग। समझ गे ना? ए काका। ओए। माँ कसम, मैं ऊपर के दोनों डहर ला भुला जाहूँ, भुला जाहूँ, ले तीसरा में कदापि नहीं भुलाओं। ना भूलना भी मत बेटा, याद रखना। अरे यार, बातचीत करत ले फेर। अरे जल्दी कर काका, मोर पेशी में जाके। जल्दी कर, पेशी में जाहूँ। तोर फोस फोस कहाँ यार? अच्छा, आलीखुटा के पूरा सियान मन सकलाय रहिस हे, हाँ। एकर जेवर ला बढ़ाव, जेवर ला बढ़ाव कहिके, ते दिन ते कहाँ मुड़ाय रहे? अरे पेशी गे रहेंव काका। आय? पेशी गे रहेंव ना। कहाँ? नांदगांव? हाँ। त उहाँ ले बनवा के नहीं आ रहे तेरे? अरे चल गा, तिही बना। अच्छा। एक चीज बता काका। ओए। सब चीज तो सही है। हाँ। लेकिन ये सारे एक आध चीज मोला अभी तक समझ नहीं, ये क्या है? क्यों रे कोटवार? हाँ। तुमको कोटवारी करते कितना दिन हो गए? बिहाव होइस कोटवारी चालू। बिहाव होइस कोटवार चालू? हाँ। साले कभी दिल्ली बॉम्बे गए हो? मैं ददा पुरखा नहीं गया हूँ काका। वहां जाके देखो बेटा, हाँ। बड़े बड़े सैलून में ऐसा लगा रहता है। तो ये का चीज है? इसको छत्तीसगढ़ में लादन बोलते हैं, ताकि आदमी टस से मस ना हो सके। जी, जी, जी। समझ गए? जी, समझा। अच्छा, सब बात बढ़िया है। हाँ। ते हमर पारा म हांका काबर नी पारस यार? तुंहर पारा म कुत्ता हे काका। ऐ कुत्ता ल डरबे त नौकरी कइसे करबे कथों रे? मैं कुत्ता ल नी डरों। हाँ। वो साले चाबथे तहन बॉडी में 14 ठक सूजी लगाथे, ते मोला डर लगथे काका। अब ओला गुरमेट के नी पी लेबे बेटा ते। काला? सूजी ला? इंजेक्ट कोई। पिक्चर सुपर हिट हे काका। नहीं, वो तो हिट हे तो ठीक हे, तोर काम कंप्लीट हे। ते निकलबे त निकल सकत। हाँ, बोल। लइका ह पट्टी मुड़ी ल फोर डले। ओ तो मैं तोला देखते भर जान डरेंव रे, मोर अशुभ समाचार आगे कहिके। अच्छा, मैं तोर अशुभ समाचार हूँ, है नहीं? त कोन समार के? आज तक कहीं शुभ समाचार नहीं दे हूँ। कोन समार के शुभ समाचार दे दे रहे हो? कइसे गोठियाथे वो, 12-12 झन घर में लइका हे ते का हे? 12-12 झन लइका? त? तोर ले ज्यादा सुरा मन देवत हे। हाँ, त ओमन बताए ल आवत हे, है नहीं? आय? खुशियाली मनात उंकर, शरम नहीं लगे तोला? होशियारी मनाते, मैं तो तोर दुकान में आते भर जान डरे, मोर अशुभ समाचार आगे कहिके। हाँ, आज तक कहीं नहीं दे हो तो चुपचाप ते रहा, मोर पैसा दे जल्दी इलाज। का चीज बोले तेला मोला बता। एकरे से दिमाग में कुछ है ही नहीं है, अत्तिक बताबे त नहीं सुने एक बार में। का चीज बोले तेला बोल ना। लइका पट्टी मुड़ी ल फोर डले हे। ये बताओ। काय? पट्टी कतिक पान? देखे, शरम नहीं लगे आदमी ला। काबर शरम लगे के बात? दुनिया हा लइका कहीं कुछ होगे कबे त लइका कतिक बने के पहिली पूछथे, ते पट्टी कतिक बने? हे, लइका कतिक बने के पहिली पूछ ले। अरे, यहाँ महंगाई जमाना में मान लो लइका के मुड़ी फूटी गे हो जाए दादा हो, पाना पतेरा ल गोंजबे त लइका के मुड़ी माड़ गे। अच्छा। 70-80 रुपया में पट्टी हे का, तोर बबा घर ले लाबे? तोर बबा घर ले नी लाओं, असल मार बिहाव करके लाए हस ते देबे पैसा। हाँ, बिहाव करे तुमन पट्टी फोरही के करे हो रे। हाँ, तोर लइका मन ला मैं सिखोथों का? ए बजरंग बली। अब चुप रहा करो बाबू। नहीं, ये कूदे परत हे, तोर काम हो चुके हे बोलथों, तेकर बाद भी। पैसा कौड़ी देबे त नहीं ते? अरे पैसा के बात नहीं है, दिमाग ला लगा। का दिमाग लगा? हर बात में दुकान में चेक ले मत आए कर कथों ना। त का दिमाग लगा? अरे धान ले ले, हाँ? दुकान में बेच। अच्छा। लइका के इलाज ला करवा। हाँ। लेकिन चेक ले दुकान में मत आ। हाँ, धान ला बेचहूँ तहन खाबे। 1 रुपया वाले। लोक्खा ले भाई तोर बर 1 रुपया। सरकार के। पिक्चर सुपर हिट हे कका। अबे हिट नहीं। सबले पहिली ते कहाँ जात हस तेला मोला बता। मैं पेशी में हूँ। अच्छा, पेशी में जात ते कहीं जात भैया, पैसा कौड़ी दे, निकल यार। का चीज दों? पैसा देना बे। का पैसा? अरे? हैं? का पैसा? सारे अतिक जान ले खोंड़रत हों, दिन भर हो गे। अच्छा। आय? देख कका। हाँ। तहूँ फोहई फोहई के नौकर, महूँ फोहई फोहई के नौकर। ओ त मैं जानत हों, जहाँ देख नंबर आइस बेटा कोटवार, तो दिमाग चालू हो जाथे। अच्छा? हाँ। मोर देख नंबर आइस तहन मोर दिमाग चालू हो जाथे। अच्छा, बोल यार, का बोलना? तोर दिमाग हे? हैं? अभी बिहाव करेस लॉकडाउन में। तोर बहिनी के बिहाव करे लॉकडाउन में। हमर बहिनी करेन बिहाव, करेन जी, करेन, लॉकडाउन में करेन भाई हम। अउ का कहेस मोला? हाँ। जा रे, ए कोतवाल, जा बेटा, ठिकान के हाँका ल पार दे। बोले? हाँ, बोलेस? बोले। अब आते भार तोर हिसाब कर दूँ। कर दूँ। ना साले हिसाब करेस ना कहीं नहीं करे। का सरे? हाँ। एक बात बता। हाँ। तोला हाँका का के नाम से परवाए रहे हों? ठिकान के नाम से। साले त ठिकाने नहीं परिस त तोर पैसा कहाँ पे रहे बे? अच्छा, ठिकान नहीं परिस? ठिकाने में ठिकाना नहीं है। ठिकान नहीं परिस कहाथे। ठौका ठिकान चालू होइस, पानी गिर दिस। हाँ। बरातिया मन तुरंत भांवर निकलिस अउ निकल गे। पानी बंद होइस तहन गाँव के मन ठिकान देत जाथे, देत जाथे। इकर ये काकी हे, वो सोना के कुतरी कथे, पुतरी कथे, तेला ले हे। बड़ा बतात हस। ओला वो लिस होही तेला मैं नहीं जानों। हाँ, तो ठिकान के पैसा हे, हैं? वो ठिकान के पैसा हे। ते साफ साफ बता रे, तोर पैसा दे के नियत हवे कि नहीं हे? ते खुद तोर नियत खराब हे, फालतू बात ओला मैं जानत हों बाबू, ना ते मोर पैसा देस, ना मैं तोर से पैसा लेंव। अउ बताओं का? ओए। अउ बताओं? बता ना रे, का बात हे तेला? हाँ? का बात हे तेला? हाँ? बताहूँ ना, तब फिर लगही तोला। अच्छा, ले ना, बता ना रे भाई। हमर यहाँ कोतवालिन। हाँ। मही म रांधे रहा जिमी कांदा। ओहो, दुनिया में जेन रांधे दाई हो। इकर यहाँ काकी आइस, अउ का कहाथे? कोतवालिन, ते साग रांधथस ते बड़ मिठाथे गोई, अइसे कहाथे। माँ कसम, मोर बर एक कढ़ाई रांधे रहा हे, आधा कटोरा के ये जिमी कांदा लेग गे, मैं कढ़ाई में सान के खाए रहा हूँ साले। आय? अब आज तक वो कटोरा आज तक वापस नहीं आय, जिमी कांदा खतम हो गे, कटोरा घलो साले मन चांटत हे। हाँ रे सारे कोटवार, तुंहर घर के जिमी कांदा अतिक मिठाय रहिस ना, इतना मिठाय रहिस हे, हमर घर साग नहीं रहे ना, हाँ, हाँ। तहन वो कटोरी ले से घसथन अउ खाथन रे साले। खाते हो, खाते हो, तुंहर वो बातें हरे वो। आय? तुमन खाते हो, वइसने करते हो। सब बात बोल बेटा, पैसा नहीं देंव। अच्छा, तो अरे हट, हाँ, कोई बात नहीं है। तो अरे क्या बात बोलते हो यार? रे कोटवार, खुश रह बेटा, खुश रह। कहीं काम पड़ही त ए पटेल के याद करबे, अउ ते अनदेखा करके रेंगत हस रे। माँ कसम बबा, मैं तोला नहीं दिखत रहेंव, हाँ? मैं कहा पेशी में जात रहेंव बबा। हाँ। वो गलती हो गे, मैं अतिक बड़ गलती नहीं कर सकूँ। अच्छा। हाँ, हाँ। ये बता रे कोटवार, हाँ। तोर मुड़ी में का घाव हो गे का रे? घाव हो गे? काला बांध के जात हस कथों? ये हमर गांव के पटेल हे। हाँ। माँ कसम, गांव के सुख दुख के ठेका हमर से नानचू आदमी के। हाँ, भंडल कते के घटकना हे, तेकर बारे में जानकारी रही ला। अरे, का बात हे तेला साफ साफ बता जी। ओ का हे बबा? हाँ। माधो बीत गे। अच्छा। अउ मैं गरीब आदमी। हाँ। मैं कहीं नहीं दे सकूं। माधो के आत्मा के शांति के नाम से मोर चुंदी मुड़ी ल दे देहूं बबा। अउ मैं जात हूं बबा, बस निकल जाही, मैं छूट जाहूं। ले जा कोटवार, ले जा। जा बबा। ले, ये नानचू कोटवार, हमर ये जेवर देवई में एकर परिवार चलत हे, एकर जिंदगी चलत हे, वो माधो के आत्मा बर अपन चुंदी ल दे के जात हे जी। हमू ये गांव के पटइल अन, हमर कर का चीज के कमी हे? महूं जात हों ठाकुर करा, वो माधो के आत्मा के शांति बर अपन चुंदी ल दे के आत हों। ए गलारो! आना रे पागल, दुकान में कोई नहीं, मौसम भी ठीक है। दिन भर खाली गलारा गलारा। का हो गे तेमे? अरे बइठ ना रे पागल। काट दई, हमला शरम लगथे। आय? शरम लगथे। तोला शरम लागथे? ई कुर्सी बर तो दुनिया मरत हे रे पागल। जाओ। तब बइठे जाथन, दिन भर बुता ताय घर में। बइठ ना, बइठ, बइठ, बइठ। का हे, आज दुकान में भी कोई नहीं हे हो। जब ले बर बिहाव होय रहिस, तेकर बाद में सोचत रहेन, अइसन कहाँ चांस मिले रहिस एकदम से ना। हाँ, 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 सही बात हे। सुन ना ठाकुर। ओए। एक ठन बात अच्छा नहीं लगत। हैं? एक ठन बात अच्छा नहीं लगत हे। कइसे? मैं ह बने बइठ गे हों। हाँ। अउ ते खड़े हस ते मोला अच्छा नहीं लगत। नहीं, मोला भी ठीक नहीं लगत, कार पाए भैया के मन आगू में बइठ गे ना, ते पाए के हे। लेकिन का होई जानथे भैया मन ह, एक कन भुइयां में बइठ जान कुर्सी नहीं। नहीं, कोई बात नहीं है, बइठे में का तकलीफ है, अपन घर के कारोबार। कारोबार हे गा। ए दे, हाँ। अब कइसे लगत हन ठाकुर? आए? कइसे लगत हन? अब मोला अइसे लागत हे, हाँ। जानो मानो आली खूटा के दुर्गा मैया हरस, अउ मैं तो राक्षस। खाल्हे म अपन ल बइठार दे रहे, ऊपर में बइठ, कइसे लागत हे ठाकुर? मोला बने लागही। बने लागही का? काबर बुलाथस त? अब पागल, झगरा होय बर नहीं बला हंव। त मोहब्बत करे बर बुला हस? झगरा करे बर नहीं, कइसे हस? का हे गलारा? हाँ? बड़ दिन के अब्बड़ अकन बात ला सोचत रहेन, जब ले बर बिहाव करेन। हाँ। तेकर बाद में आज तक एक साथ कभी बइठे के मौका च नहीं मिलिस। ओकरे सेती बुला हो का? बुला हों। हाँ। अउ बाकी बताओ। हाँ। मैं बहुत परेशान हूँ गलारा। का चीज से? साले कभी मौका मिलतिस ते काम करी देतेंव का? का काम ल कथस ओ? ना रतिस बांस, ना बजतिस बांसुरी। त काला बोलथस? बहुत असकट लगे, आज काम ला करी देंव का गलारा? कर देना, का काम हे? आय, एला काट सारे रे ला। काट। काबर काटबे ये बता? साले हफ्ता म डेढ़ पाव नरियर तेल पियत हे, जुआ मन ला देखबे त ह बड़ बड़ भोगात हे। त तोर में जात हे का जुआ? ये ओरमत हे ते काय? ए ओरमत हे ते काय कथे? हाँ। मोला देखे ल गे रहे त तोर आँखी फूट गे रिहिसे। त तोर ददा मोला बताइस का? वाह, काकरो दाई ददा बताथे, मोर बेटी चुंदी अतिक बड़े हे। बताना चाहिए, क्यों झूठ बोलना है? का झूठ बोल रहा हूँ मैं? बैठे कर। आय? ऐसे हाथे देखइए। आराम से बैठ जाओ, हमें का बात? चल। दुनिया हा लड़की देखे ल आथे त अपन सुग्घर अकन बैठथे गा, है नी? अब नियम के अनुसार से चाय पानी धर के जाथे कोई भी लड़की हा, बने चाय धर के ऐसे गे हों त आगू डहान ला देख लेते, अब वापस पलट के गे हों त पाछू डहान ला देख। ए, सरासर झूठ बोलत हस। काय झूठ बोलत हस? चाय धर के गेस त बेनी पीछू डहार। अच्छा। चाय देस बेनी आगू डहार। मैं कतिक जान देखों तेला त मोला बता। हाँ, एकदम के ते सीधवा से ऐसे आँखी मूंद के बैठे रहे। अरे ऐसे बात नहीं है, हमारे मान लो लड़की देखने गए हैं। हाँ? तो लड़की भी थोड़ा सा दिखाओ ना भाई ढंग से। कैसे दिखाई? इस प्रकार से दिखाओ। ऐसे। हाँ, उसने गोल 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 घूम घूम के देखाही तो सही अरे, ताकि कितना खर्च लगेगा, एवरेज तो मालूम हो सकेगा ना। हाँ, बर बिहाव करथे ना, कोई खर्चा नहीं डर रहा है। अरे, जानत हो रे, चालू खानदान के। काय जानथस? ते, तोर बबा, तोर ददा, तोर भाई तक मोला नी छोड़ी। काला जानथस, सब काबर नी छोड़ी तोला? बता दे। कोन ला? ए, कोई डराथन कहीं है भैया? पक्का बता दे। हाँ, पक्का बता दे। बता दे, नहीं डरान कसो। संगवारी हो। हाँ? सही बात है, बता दे, कहा त मने पक्का बताई दे। हाँ, बता। एकर बबा प्राइमरी स्कूल में हेड मास्टर रहिस। वाह, तुम्हर घर तो कोई घंटी हलैया नहीं हे ता। अब तो हो जाही ना। अब तो हो जाही ना करत। एकर बबा प्राइमरी स्कूल में हेड मास्टर रहिस, 26 जनवरी के दिन के कारोबार, एकर बबा झंडा ल भुला गे। प्राइमरी स्कूल के लइका ल कथे, एक काम कर बेटा मंगलू, काबर नेता मन अवइया हे बेटा, घर में तिरंगा झंडा माड़े हे, तोर सियान दाई ल मांग के लाबे। लइका घलो उनिस न पुनिस दौड़त गिस। सियान दाई ल कथे, सियान दाई, गुरुजी झंडा ल भुला गे, नेता अवइया हे, दे तो झंडा ल। तान इंकर घर के डोकरी दाई ह उनिस न पुनिस अंधियारी खोली निंगिस, निकालिस अउ दे दिस। लइका घलो धरिस, दौड़त अइस गुरुजी ल कथे, गुरुजी झंडा लान डरे हों, झंडा लान डरे हों, कहा तेन गुरुजी कथे, एक काम कर बेटा, फूल पतरी बांध अउ झंडा ल टांग, काबर नेता अवइया हे। नेताजी आ गे, नेताजी के भाषण चालू होइस। आज हमारे देश के हजारों नौजवान मर मिटने के लिए तैयार है। किसके खातिर? सिर्फ इसके खातिर। ऊपर में का बंधा हे, कोई पता के नहीं है। पब्लिक मन ताली बजाइस, नेताजी के जोश चढ़ गे। नेताजी भाषण दिस, आज हमारे देश के हजारों नौजवान कुर्बानी देने खातिर तैयार होते हैं। किसके प्रति? सिर्फ इसके प्रति। ऊपर में का बंधाय रहे जानथो? एक डोकरी दाई छाया। ये वो खानदान से संबंध रखथे भाई। ओ मन तो सियान हो गे रिहिसे। हाँ। अब मोर भाई के बारे में का जानथस? तोर भाई? हाँ। तोर भाई कसा ले एक कनी कॉलेज का पढ़ लिस, हमन ल एकदम अनपढ़ गवार समझथे। त तोर टाइप से गधा बबके नहीं हन। ए, फालतू बात मत कर, गल्लारा। फालतू बात करत हन? 11 साल में आठवीं पास। 11 साल में आठवीं पास। त एमे का हे करे के बात? त 11 साल में आठवीं पास नहीं होय। हाँ? 11 साल में आठवीं पास होथे। अरे अपन मन के बात हे, पास होना हे तो रुकना हे तो रुक, जाना हे तो निकल। हाँ, तो तोर सही सोचही ना त दुनिया एकदम आगे बढ़ जाही। अरे कोई भी क्लास में चघना हे, हाँ? अनुभव लेते हुए आराम से चघो, कोई जल्दी नहीं है। त वो तोरे टाइप के लोग सोच सकथे कथों मैं। हबर हबर चघ गए, आखिरी तक कुछ को नहीं जानोगे, क्या मतलब है? हाँ, तेकर सेती पढ़ते रहा, पढ़ते कले पहिलीच में रहते, काबर आठवीं निकल कुल मिला के आठवीं पास होय कि नहीं होय? हाँ, होइस। हैं? अइसने, हाँ। संगवारी हो, एक घाव चपरासी नौकरी के वैकेंसी निकलिस। हाँ। एकर भाई कथे, वही कॉलेज वाले हे। वाह, त कैसे? कॉलेज वाले मतलब थोड़ा बहुत कथस का? मैं समझ गया भाई। हाँ। पूरा यार, मोर जिंदगी में ना आग लगा दिस माँ कसम। का किहिस मोर भाई ह? हैं? हाँ। का किहिस? हाँ। एक कनी पार का, का ज्यादा पढ़े लिखे, चपरासी के नौकरी निकलिस संगवारी हो, वैकेंसी निकलिस, ताने एकर भाई कथे, एक काम कर ना भांटो, फार्म भर दे यार। मैं डायरेक्ट बोलेंव, आज तक यार फार्म के चक्कर में पड़बे नहीं करेंव। एकर भाई कथे, कोई बात नहीं ना भांटो, आठवीं पास हवस, चपरासी के नौकरी निकले, फार्म ला भर दे। मैं कथों, ए, तहन का होही, इंटरव्यू वगैरह? मैं कथों, एक बात नहीं जानों। एकर भाई कथे, कोई बात नहीं भांटो, फार्म भर दे। फार्म भरा गे, ऐसे ऊपर वाले का आशीर्वाद, इंटरव्यू नंबर घलो आ गे। एकर भाई फेर कथे, मोला यार समझ नहीं आत। एकर भाई कथे, ए, कुछ मत करना भांटो, ते पाछू में रहना यार, काहे टेंशन लेते हो? मैं तो रहूं ना सामने में, बस। गल्लारा, जे दिन इंटरव्यू, ते दिन तोर भाई आगू में, ओकर पीछू मैं। हाँ। बाकी इंटरव्यू वाले देवइया मन लाइन से खड़े हे। हाँ। तोर भाई पहली बलाइस, हाँ। तोर भाई पहली गिस, इंटरव्यू वाले साहब ला नमस्ते बोलिस। हाँ। इंटरव्यू वाले साहब घलो नमस्ते बोलिस। अउ तोर भाई पहली सवाल का पूछिस जानथस? का पूछिस हे? ये बताओ, हमारा देश का प्रथम प्रधानमंत्री कौन है? एकर भाई के उत्तर होइस पंडित जवाहरलाल नेहरू। दूसरा सवाल पूछिस इंटरव्यू वाले, ये बताओ, हमारा देश आजाद कब हुआ है? एकर भाई के उत्तर होइस, वैसे तो 1857 में प्रयास किया गया था, 1947 में जाके सफल हुआ है। तीसरा सवाल पूछिस इंटरव्यू वाले, कोन ला? एकर भाई ला, ये बताओ, लोग कहते हैं चंद्रमा में पानी है। एकर भाई के उत्तर होइस, लोग कह रहे लेकिन अभी तक साबित नहीं हुआ है। बस गलारा, फिर मोर नंबर। भइगे। भगवान कसम, अरे हाँ। हाँ, ले तो, ले तो। तुरंत गेंव अंदर। हाँ। आ जाओ, सेकंड एसी की तान वो। हाँ, हाँ। गेंव, नमस्ते बोलेंव। तहाने? सामने वाला कुछ नहीं बोले। वो जान डरिस किस टाइप से आदमी हे, समझेस? आय? किस टाइप में आदमी आए हे कि जान डरिस। अरे पागल, इस बात को हमको समझना है। काला? बड़े आदमी के पास सब कुछ है, हाँ। लेकिन समय नहीं है। त तोरे बस बनी रही समय ह। आता वो तोर भाई पहली की इतना वाला शुरू वाले ल बोल दिस। हाँ, हाँ, वो तो बहाना करबे, ओकर बाद, ओकर बाद। आय? ओकर बाद। बस ओकर उत्तर दगे मोर प्रश्न वो। वो प्रश्न दगे में उत्तर। हाँ, कैसे वाले? इस प्रकार से चलिस। का पूछिस तहाने? जाते भर मोल पूछिस। हाँ? तुम्हारा नाम? आई, बने। डायरेक्ट बोले पंडित जवाहरलाल नेहरू। दूसरा सवाल पूछिस, तुम्हारा जन्म कब हुआ है? डायरेक्ट बोले, वैसे तो 1857 में प्रयास किया गया था, 1947 में जाके सफल हुआ है। इंटरव्यू वाले के दिमाग खराब कर ला रहा। अबे तू पागल हो गया है क्या? मैं तीसरा उत्तर देंव, लोग कह रहे हैं अभी तक साबित नहीं हुआ है। ओए, ए, गल्लारा। काय? ते अंदर जा भाई। काबर? मौसम खराब होने वाला है। मौसम खराब होत हे? नहीं, मोर दुकान के भी या मोरो भी। ए ठाकुर। ओए, जा ना। काते डहर जाओ ता, दरवाजा। ए, आ ना गा। अच्छा। आ ना बाबा जी। जा ना रे। आई? आ बाबा जी, आ ना। आ ना। हाँ, हाँ। जा ना रे। बाबा जी। अच्छा। भाई, आ ना। कइसे रे, तोला झटका बीमारी हो गे का? नहीं, फरियाय ल लगथे जी। अच्छा। जा ना, निकल ना। अरे निकल ना। ये कोन हे रे ठाकुर? ये हा कोन हे रे? कुल मिला के देखी डरे। एला भी का हे? हाँ। अभी देवारी अवइया हे। अवइया हे, अवइया हे। तेकर एला पूनम साड़ी के एडवर्टाइज करहूँ कहिके लाओं नांदगांव ले। अच्छा, भारी जोरदार हे। हाँ, तो वो मोर बर हे ना जोरदार हे। अच्छा, हाँ, हाँ। तोर का काम हे, तेला मोला बता। ये के नंबर के तोर रे? आय? ये तोर के नंबर के? ये चौथा नंबर हे वो। हाले, भारी छांड़थस निमाड़थस रे। ओमे का हे? मन जमत हे, देख। हाँ, हाँ। अउ नी त वो देखे, नी ते देख। ए ठाकुर। ओए। ए कोन ए? कइसे टाइप से बताओं ये गांव के? कइसे टाइप से बताबे? बता बेटा, बता, बता। साले गांव के सबसे नियत खोट टाइप। कइसे का का कथस ओ पगला मन जइसे? पगला के बात नहीं हे रे, अतिक बड़े पात्र परछे पूछे कि मैं झपा गे हूँ। बता ना ठाकुर। साले जहाँ नवा बहू बेटी देखी तहने बकबक बकबक चालू। हैं? हैं? कोन ए? कोन लगे हो? कोन ए कथों? अतिक बड़ सौघे डउका जात हे, नहीं दिखत हे। ओहो, डउका जात हे तेला देख डरे हों। हाँ। फेर गांव के कोई होही? हाँ, गांव का ही होही। अतिक जान ले कहात हों, पटेल बबा ए, पटेल बबा। हाँ। त कइसे कर पोस्टर धर के घूमों, ए पटेल बबा, ए बाबा हो। त ओ डहर जाके का बड़बड़ बड़बड़ करबे, जान डरबो का? 15 घांव कहात हों, तेला समझ में नहीं आत हे। ले अब जान डरे। पटेल बबा ए वो। पटेल बबा मतलब गांव के सबले बड़े सियान। अउ महूं गांव के बहू बेटी हों, त एक कन पांव मत पर लेथों। पांव परत पटेल बबा। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ, साले के धरे रह, वो आराम से रहे कर। आशीर्वाद देत हों बेटा। आशीर्वाद देत हों। आशीर्वाद, आशीर्वाद। यहाँ कोई आशीर्वाद हे का? दुनिया में कई प्रकार के आशीर्वाद देखे हों बबा। फेर ये जो लगरे वाला जो है ना, ये पहली बार मोर नजर में आत हे। आय? ओ, का हे? अउ तोला कहीं नहीं लागे रे, गिजले करथस। काय वो? आय? काय? अइसे जानो मानो 3-4 महीना के नहीं नहाती। अइसे लगा। अई तो पांव नी परबो, गाँव सियान ए ता। त लगरत हे ते समझ नहीं आत हे। का लगरत हे समझ आही तोर बड़बड़ बड़बड़ में? आय? मैं जाव ठाकुर? हाँ, एक काम कर, आज के बाद छुरा कैंची ल ते धर, मैं बनावत हूँ। हाँ, त घर के बुता ल करबे जा, शरम नहीं लगे तोला? दिमाग लखा। अता हो गे ना ए बाबा। अच्छा। हो गे ना। ए, चुंदी रोक बेटा। आय? ए, मुड़ी रोक। मुड़ी रोको, चुंदी रोको। अरे, चुंदी रोक कथों रे। तोर बात आजकल फंसत जात हे बाबा जी। का हे बेटा, सियाना आते जात हे। हाँ। हाँ, पर चाल ह नी बुढ़ात हे। साले, हमरे घर आना, हमरे बर अइसन बकबिक बकबिक करत हे सारे। काहे हमला नहीं बना रही बाबा? रे ठाकुर। ओए। ये तोर फोस फोस कहाँ हे रे? हाँ, अभी फोस फोस के सुरता आथे। गांव भर के सियान मन सकलाय रहिस हे, ते दिन कहाँ गे रे बाबा? ओ, अरे, वो भरना वाले मन घर डहाय रहिस रे। आई? ये का हरे ठाकुर, ये हरे? आई? ये हरे? एला लादर रख, उमर देख के। अच्छा। आदमी यहू डहर झपा सकथे, उहू डहर झपा सकथे, ते पाय के। चल ठीक हे बाबा। रे! ओए। ये का भोथरा वाले ब्लेड में रोकथस रे? हे, भोथरा नहीं हे, दू झन बर के बने, पलटी करे हूँ अभी। अरे नहीं, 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 भोथरा वाले लगा हस ना। कैसे भोथरा? नया वाले लगा। नो हे बाबा। अरे मुड़ी कर लागे भाई। अरे मान बाबा। अरे नोहन बाबा, नवा हरे गा। ओहो। ला रहे हूँ दुकान ले, नवा चीज। अरे बाबा। नया ब्लेड ला बोलते हो ना। आय? नया ब्लेड लगा। देख। हाँ। तोर उमर कतिक होत हे? 55 के। 55 के। हाँ। तोर मांस मन सकला गे। अब एमे नी चलत हे ते मोर का गलती हे? अरे! ओए। पैसा नहीं हे त मैं देत हों, जा दुकान ब्लेड ला। माने कुल मिला के नहीं बनवा? हाँ, हाँ। अरे देखे, माटी में खुसरे के लइक हो गे, देख, टेस ले देख। ठीक हे डोकरा, मैं खुद धर के बोलथे वहाँ, पुराना ब्लेड लगा हे अउ रोकथे। ए ठाकुर। थोथना ठाकुर। कहाँ चल दिस बाबा? ओला दुकान भेज देंव। मैं देखे जात देखा अरे, तो। अच्छा। सुन न बाबा। हाँ। हमर घर के ठाकुर हा, हाँ। अइसन कंजूस। वो तो ओकर सकल बतात हे ना। अउ मालूम, सक्की एक नंबर के। अरे? ता, आज बतात हों तुमन ला, एके झन में मिले हों ता। अच्छा। अउ एक महीना हो गे नवा वाले डीजे ले हे। ओहो, एक महीना? हाँ, बिल पटाही कहिके, बिल पटाय ल पड़ही कहिके मोला बजान नहीं दे घर में। ओहो, इतना कंजूस। इतना कंजूस, दुकान में आही त दुकान में धर के जाथे। हाँ। अउ घर जाथे त घर में कुरिया में खुसेर के रखथे। अभी छोड़ के गे हे। तेकर से मौका देख के आ हों। हाँ। सुन ना बाबा, हाँ। मैं बजात हों। हाँ। अउ बिल will एक कन देख बिलहू। बिल ला मैं पटा दूहूँ ना। अउ कोई बजाहूँ। हाँ। अब एक आध कन नाच वाच परहूँ, त मोर संग देवइया। मैं का बूता करहूँ? देखो बाबा, साथ दूहू बिल्कुल, हाँ? वाह, चिंता मत कर। हाँ, ले चलो। वाह ठकुराइन, मजा आ गे गऊ। ओ ठकुराइन, ओ साले ठाकुर ला ना दुकान वाले ब्लेड मत देतिस। गऊ ठकुराइन। लगाऊं क्या रे? वाह रे बाबा जी, ये तो आसाराम बापू ले घलो बड़े बापा निकल गे। आय। अरे कम से कम आए तो आवाज लगाते हुए आना चाहिए ना। ओ, मोर दुकान में आओ, अउ मैं कथों है नहीं, मैं आवत हों रे मोर दुकान, ऐसे कही। मैं कथों कैसे ठकुराइन ह भकराइन बच्छाथे कही। हाँ। ठाकुर, मुड़ी छियत हों, कैसे वो ठक ठक ले मुंडी हो गे का ठाकुर? कस रे, एला कहीं नहीं लागिस ते नहीं लागिस, तोला कहीं नहीं लागिस वो? मोला काबर कहीं लागही वो? हाँ, तोला कहाँ कहीं लागही वो? अई हम डीजे ल बजात हन अउ नाचत हन, डोकरा झपात तेन हम काय करबो? त ऐसे कौन सा नांगिन धुन बजा दे साले शेर बरोबर डांस करत? ओला वो जानी। आय? ओला वो जाने। यहाँ पर्ची ल देख साले खुरखंद हो गे हे। आई, ये कोई हार्ट अटैक में मर गे त मोर सैलून बंद हो जाही। मैं जाऊं? आय? मैं जाऊं? एला धर। बस। मैं समर्पण करत हूँ आली कुटुम आज के बाद। तोर का हे? हो गे ना, चल दिस ना। अच्छा, ला रे बेटा, ब्लेड। नहीं, ब्लेड नहीं तोर बा। रोक बेटा, रोक, रोक ना। साले हमरे घर आना साले, हमरे बाई का फटलांग करना, आय? तोही लात होई डोकरा, 15 गाँव के बतात हों, नहीं बाबा, एक दिन बना ले बाबा, साले ब्लेड लान कहत, हाँ, फट ले हमरे घर होगा, ए बाबा, हाँ। सब बात बने बाबा। का बात हे बेटा? तुंहर आबादी ल देखत देखत, हाँ। हमर आबादी बाढ़ गे बाबा। हाँ, हाँ। तेला एक कनी प्रयास करतेव का कथों। चिंता मत कर बेटा, एक पंचवर्षी में बिल्कुल होनेच वाला हे। नहीं, वैसे तीन ठो निकल गे हे। हाँ। देख लेना, ये में हो हो जाही, हो जाही, हो जाही। हाँ, हाँ। हाँ, ठीक हे दादा। हाँ। हाँ। अउ कहा, हाँ, कहीं चाय पानी पियाओ? ठाकुर। ओए। ये बता रे, एकरा तोर दुकान ह अइसे जगह म तेहा रखे हस, हाँ। ग्राहक आथे? नहीं, काहे ए डहर उसरी बोर्ड से कटे हे, तो आली कुटे कुछ अपन बीच में पड़ जाथे। अच्छा। कुछ मन रानी तरह जेकर उधारी रहिथे, ते मन मोर करा के बनवाथे। का हे बेटा, तोर आबादी ल देखत हों, तोर परिवार ल देखत हों। जी, जी, जी। मोला तकलीफ हो जात हे। हाँ, हाँ, जी। त मैं कहत रहेंव, ये करके दुकान ला बंद कर, वो चौक में मोर बाड़ा हे ना, वो रीता परे। नहीं दादा, मोर परिवार के बारे में साफ सोच डरे, सब सोच डरे, लेकिन ते भर मत सोचबे दादा। अरे बेटा। ओए। अरे दुकान ला बंद करके ओकर लगा दे चौक। अच्छा, मान लो ये दुकान ला एकर बंद करके तो नवा वाले बाड़ा में लगा देंव। हाँ। तब का होई? अरे ओकर का हे, चारों मुड़ा के ग्राहक मन के आना जाना लगे रथे। बाबा जी, हाँ। मोला वो आना जाना डर नहीं हे बाबा। हाँ। मोला तोर आना जाना डर हे। अतिक बड़े गलती नी कर सकों बाबा जी। ठाकुर। ओए। का साग रांधों? आय? का साग रांधों? माँ कसम। आय? का बोले? का साग रांधों? एला काट देव का सारे ला? हमर का काट देही? साले जब ले आए ना तब ले तोला बकबिक बकबिक हो गे, बता देथों। काय? नानचुक बात, कैसे करो? कैसे करो? बस वो किस बात है? पैसा वैसा देते तो। तुंहर झगड़ा देख के ना, हाँ। ए दे पैसा ल धर अउ जा, साग सब्जी ला लेबे। अरे, वो भगवान करे पैसा तो निकल जाए भला। अरे ठकुराइन, वो वाले खिस्सा म भुला गे वो। का विचार हे? जात हँव। नहीं, एक काम कर, मत जा। का पूछे बर आए रहे? का साग रांधों केहेंव? आय? का साग रांधों? अरे कहीं नहीं, ते हमर दीदी मन बैठे, ते मन ला पूछ। का पूछों? अरे हमर छत्तीसगढ़ में का चीज बना के रखथे, हमर बहिनी मन ला पूछ के देख। हाँ। अरे उही ल बना के रखथे भाई, अरी बरी रांधथे, तरी तरी, पता नहीं लगतिस। लेकिन तोला तो साले बकबिक बकबिक हो। त अभी फिलहाल तो नइ बना हों अरी बरी, त कैसे रांधों तरी तरी? धान ल ले, हाँ? दुकान में बेच, हाँ? आलू लान रे चालू। वही दे, रात दिन आलू आलू, अउ धान ला बेच, धान ला बेच, सबो धान खतम होही तहन खाबे। बघेल। बघेल। ए ठाकुर। ओए। ओ का हे, हमर घर सियनहिन ह कहत रहिस हे। हाँ। उही डहर ठाकुर घर डहर जात हस। हाँ। तो का हे, हमर घर सियनहिन ह ना, ए दे आली खूंटा में सभा लगे हे गा। अच्छा, कहीं खो-खो में भाग ले रही डोकरी? अरे नहीं गा, सम्मान वाले कार्यक्रम में। अच्छा। मोला कथे सियनहा, महूं जहूं देखे बर। हाँ। चल दिस, भारी भीड़। ओ का हे, भीड़ में लदगी के लदगा में कनिहा कुबर पिरात हे कहत रहिस हे। हाँ, हाँ। त ठाकुर घर डहर जात हस त ठकुराइन ला धर के लाबे, अइसे कहिके भेजे हे मोला। त ठकुराइन ला घर डहर भेज देते तो। तो एला तो मोला आली खूंटा के पंचायत में रखे लगही ये बात ला। छोटे मोटे बात लेके नहीं आस भाई। काबर तुंहर घर सियनहिन दाई हा इहाँ दसरहा देखे ला आए रहिस या खेल कूद देखे ला आए रहिस हे, हाँ, हाँ, हाँ। तेकर कारण ओकर हाथ गोड़ पिरात हे। अरे, ओकर कनिहा कुबर सब पिरात हे, पिरात हे, तेकर सेती हमर घर ठकुराइन ल लगरे बर लेगे बर आए। हाँ, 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 हाँ। तो ओकरे सेती कहत हों। हाँ। पंचायत में आवेदन देते तेन का आइस। सारे एकर घर डोकरी ल देखबे त कनिहा अलग हालत हे, हाथ गोड़ अलग हालत हे, अइसे अइसे खुद करत हे। तेला वो अतिक बड़े सभा में भेजबे, अउ ओकर हाथ गोड़ पिराही त हमर घर के ठकुराइन ल लगरे बर लेगबे। हाँ, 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 हैं? हाँ। का हे, हमरो यहाँ थोड़ा से सगा वगा हे। हाँ, हाँ, हाँ। समय ओकरो पास नहीं हे। हाँ। कतेक समय जाना हे, का करना हे, तेला मोला बताते तो मैं अपन हिसाब से तैयार होता। ए! अरे माई लोगन के दुख तकलीफ ला माई लोगन जानथे। अरे मैं जात के ठाकुर नस नस ल जानथों का। ओहो, एक काम करबे ठाकुर, काली आ जाबे घर डहन, ओ जेवर ला ला लेबे। ओ बन जाही दादा, कोई दिक्कत नहीं। अरे कोई बात नहीं यार, गिट्टी ला अउ रेती ला ज्यादा डार दे, सीमेंट के बोरी सिर्फ दो बोरी। अरे रहन दे ना यार। हाँ। अरे हमर नहीं जाए ना यार, रहन दे ना, दो बोरी बस, बाकी ला हमर घर में। हाँ सरपंच, भरो तुंहर घर में, मैं जानत हों सचिव सन गोठियात हस। रुक, एक मिनट, एक मिनट ना, पटेल आगे, एक मिनट रखत हों, रखत हों। राम राम पटेल। जय राम, जय राम। ओ का सचिव सन तोर बात चलत हे सरपंच? हाँ, सचिव सन। कतिक ला गटकना हे कहिके। कैसे बात करथो जी पटेल? हाँ। अगर ये बात ला छोड़ जी। हाँ। ये बता तैं हा, वो चुंदी मुड़ी कहाँ कर जी? कैसे मुंडा हो गया? ले, ये सरपंच, पता नहीं ये गांव में का होथे, पंचायत में का होथे तेला, पर कोई बात नहीं। ओ का हे, माधो बीत गे, ओकर आत्मा के शांति बर अपन चुंदी ल देख जात हों सरपंच। अच्छा। घर डहन भरना वाले घलो लाइन लगे, घर डहन जात हों। ले ठीक हे। ले जय राम, जय जय राम, जय राम, जय। महूं ल देखत हे सचिव पंचायत में। देखत हों, माटी में खुसरे के लइक हो गे पटेल हा। ते गांव के काम बर चुंदी मुड़ी देत हे। संगवारी हो, मैं आप मन गांव के युवा सरपंच, आप मन के आशीर्वाद से आज सरपंच हों, कल जाके विधायक बन जाहूं, आगे जाके मंत्री बन जाहूं, आप मन के आशीर्वाद लगे रही त मुख्यमंत्री बन जाहूं। का रखे चुंदी मुड़ी में, चलना चाहिए ठाकुर के पास। मत जा भाई। काबर नहीं जाबो? समझ वो। मैं अपन मइके जात हूँ, बस बात। अरे मत जा बोलो ना। जाहूँ। काबर जाबे? काबर जाहूँ? झूठ बोलथस त। जब तोला बताओं तेकर बाद नहीं समझ सकत तब। ओ बिचारी दाई समारिन बने हे, तोर से जादा त अच्छा। ए! ओ दूसरा ते हा। एकरे सेती तोर आली खूंटा म आए के पहिली बोले रहे हूँ। का कहे रहे? सबो गांव जाबे, सब काम करबे, लेकिन वो डोकरी करा। हाँ। वो इतना आगी लगाए घरो घर में। कोई घरो घर में नहीं बने, सुख दुख के बात बताथे बिचारी दाई। अरे सुख दुख के नहीं बताए भाई, दुख दुख के बताथे वो। काय दुख दुख के बताथे? रात डोकरी तोला पोइलहूँ मैं बिहने आत। आय? मैं जात हूँ। अरे भगवान कसम सुन ना, ए गलारा। काय? ते मोर चौथा नंबर के बाई अस। नहीं, पांचवा नंबर। अच्छा, चौथा नंबर अस बाई। अतना झूठ बोल के शादी करे हस, पूछ मत। अरे। काय? कैंसिल कैसे होइस, का होइस तेला बताओं? ले बता, एक घाव अउ मौका दे देथों, ले बता इस डर। बता। देख, मोर शुरू शुरू में बिहाव होइस गलारा। हाँ। त मोर दहेज में का का जती हे जानथस? का का आइसे? टीवी। हाँ। पलंग। हाँ। बीबी त खैर आना चाहना नहीं, वो छोड़ के आ जा रहतेस। वही बात ल तोला बता। ठउका पहिली दिन के कारोबार गलारा। हाँ। सांझ होई तानी से टीवी लइठत रहों। दाई कथे, "ए बेटा भोकलू, झिन रे झिन।" मैं कथों, "काबर वो?" "रहन दे बेटा, वही जा वही बारी रे," ऐसे कथे। मैं कहें, "टीवी बेकार है, कोई मतलब नहीं।" ठउका सांझ कुन होइस गलारा। हाँ। पलंग में बैठत रहों। हाँ। फेर दाई देख परिस, फेर कथे, "ए बेटा भोकलू।" मैं कथों, "काय वो?" हाँ। "रहन दे बेटा, अवैया जवैया बरे रे," ऐसे कथे। हाँ। मैं कहा, "पलंग घलो बेकार, का मतलब है?" सांझ कुन खाएन पिएन गलारा। हाँ। अउ ठउका परछी में मोर बाई के हाथ ला मया के मारे से हाथ में धरे रहों। हाँ। दाई परछी डहर ले आत रहे। हाँ। दाई ल देखेंव जब भगई भागेंव, जब भगई भागेंव रे पागल। तो ते कार भागतेस वो? आ तोर काई के। टीवी लइठत रहेंव त दाई कहि दिस, "रहन दे बेटा, अवैया जवैया बरे।" हाँ। पलंग में बैठे त पलंग ला कहि दिस, "रहन दे बेटा, अवैया जवैया बरे।" हाँ। अउ बाई के हाथ ला धरे रहेंव त दाई नहीं कहिस, "रहन दे बेटा, अवैया जवैया बरे।" का बता, ओकरे सेती बने कथे, सही फोकट आ गया तुहर घर, बने हमर सास बने किहिस हे तेला। शरम नहीं लगे तो? ए ठाकुर! ए, चुप रह, ए गलारा। काय, कोन चिल्लाइसे? गांव के सियान आथे, थोड़ा शांत रहे, ये बोले के मतलब है। ए ठाकुर! ए, आना का? काका। आना, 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 काका रे, काका। कस रे ठाकुर? और? इतना जोर से चिल्ला चिल्ला काला गोठियाथो रे, बहिरी सुनात हे। आराम से नहीं गोठियाथो रे घर में रे। तो बैठो। बैठ ना काका, बैठ। कोन गोठियात हे? अरे तुही मन गोठियाथो, बहिरी सुनात हे रे भाई। हमन तो चुप हन, गोठियात तो ते हस। अरे मोर ले पहिले तो तुमन गोठियात रहे हो रे। हैं? तब गोठियात रहेन त दइया गोठियात रहेन। हाँ। अब नहीं गोठियात हन तब। काका, पाँव परत ना। खुशी रह, खुश रह। हाँ, ये गोद ले, पाँव परे गोद। ए ठाकुर। ओए। एला कथे संस्कार। हाँ, वो पाँव परत हे संस्कार, मैं नहीं परत हों ते बेकार हो। अच्छा ये बता रे। हाँ। अभी तक के काकरो पाँव परे हस? मोला पाँव परे के लइक कोई दिखही तब ना। अरे यार, चल यार, मोर चुंदी मुड़ी रोक पहले। हाँ, तो साफ बात बोल ना भैया, काम किया। ए! गल्लारा। काय? सब काम करना। हाँ। चाय वाले डिसीजन मत लेना। काबर? तीन पंचवर्षीय हो गए, चाय में बर्बाद हो गए। त नहीं बनाओ? हैं? अब सुन ना। हाँ। मैं आत एक कान बूता करके। हाँ। कका ला आबादी के बारे में जरूर जरूर बात छेड़ के रखबे। मैं बोलहूँ, ज्यादा मत बोलबे। नहीं, मैं कोई बात बात नहीं छोड़ों, तोरे काम ती जान, तोर काम जाने। कार हटा, फटरांग में नहीं पड़ों मैं। ना कका? हाँ। अरे ए ठाकुर! ओए कका। वो तोर फोस फोस कहाँ है रे? हाँ, अभी सबो सुरता आत होही फोस फोस के। परत हे जा रहा तब, है नी? आज जे दिन बैठक सकला रही, ते दिन कहाँ मुड़ा रहे हो कथों का? रायपुर गे रहेंव बेटा, रायपुर। भुजा ले बनवा के नहीं आ रहे थे? अरे ओड़ा ले बनाता तोर सैलून में यार, कबर आते हो रे? कोई बात नहीं कका। गरीब आदमी, चल दू पैसा तोरो कर आ जाही, का हो तो वीरान बनाते नहीं कथस। नहीं, मोर बोले के मतलब वैसन नहीं रहिस हे। हाँ, कोई बात नहीं बेटा। हाँ। बहुत लफर लफर मारथस रे। कोन हे जी? ते हे जी। त हम गाँव में रहबो त चार आदमी के बात सुनबो त लफर लफर नहीं मारबो जी। कथस कि ये महाराज सन पूजा में जाथो, वो महाराज सन जाथो पूजा में। त मैं कई झन सन बुकिंग रथों जी। हाँ, वही, वही भगवती महाराज, योगेश महाराज, जतिक हावे नहीं। हाँ, हाँ। महाराज मन मैं रथों बुकिंग में। रथस ना? जी, जी, जी। रथस अउ नहीं रथस, आज एक प्रश्न पूछथों बेटा, सब पता चल जाही। ये बता। ये दुनिया के सबसे बड़े भगवान कोन हरे, तेला बता। आय? ये दुनिया में सबसे बड़े भगवान कोन हरे, तेला बता। सबसे पहिली तो मोला ये बताओ, ये लाली खुटा के सरपंच कोन बना? जे आदमी आज तक भगवान ला नहीं जाने। आय? अरे भाई, ते वो मानत होही त ओकर बर बड़े भगवान हे, ए जेला मानत होही त ओकर बर बड़े भगवान हे, वो जेला मानत होही त ओकर बर बड़े भगवान हे यार। लेकिन हाँ, मोर दृष्टि में कहे नहीं, हाँ। सबसे बड़े भगवान अभी वर्तमान में जो है, वो है मच्छर। हाँ? मच्छर। मच्छर कैसे भगवान हो जाही यार? कैसे नहीं हो यार? बता भला। अरे, ये भगवान में अगरबत्ती जलास चाहे मत जलास, हाँ। तो रात भर कहीं करही का? नहीं करे। अउ ओमे मान लो ब्रांडेड कछुआ छाप अगरबत्ती कोई नहीं जलास, रात भर सुतन बसन दिही का? नहीं दे। त केदे बड़े होही। हाँ यार ठाकुर, मान गया यार। हाँ, कोई बात नहीं बेटा, पर एक प्रश्न हे यार। अरे वो बाँचे छे। बाँचे तोर बर। हाँ। तब मानहूँ ते सही में महाराज मन सन जाथस। अच्छा, नहीं बोल। हाँ, ये बता बेटा। हाँ। ये दुनिया में सबसे बड़े दानी कोन हरे, बता। ये दुनिया के सबसे बड़े दानी कोन हरे? ये दुनिया में सबसे बड़े दानी कोन हे? हाँ। त मोर नजर में कहे तो मोर नजर में दुनिया में सबसे बड़े दानी हे, वो हे कुकुर। आ? कुकुर। कुकुर कैसे दानी हो जाही यार? कुकुर कैसे दानी नहीं हो यार? बता भला। अरे होबे करही। अरे बता ना यार। आय, साल के साल जनमत हे। हाँ। साल के साल दान करत हे, कोई हिसाब किताब हवे का? वाह यार ठाकुर, मान गए यार, कोई बात नहीं दोस्त। बात ल ओतकेच लग में कहत रहे हूँ। कैसे काका, बने लगिस ठाकुर के गोठ? अरे 16 आना ठाकुर हे देख। ते कार मुस्कुरा। आ तो, आ तो, आ न एक कन, आ ना। हाँ। अब पूछे? ते जब भी मुस्कुराथस ना, मैं धोखा खाऊं, ऐसे लगथे मोला। पूछे हस का, का तो? कोन ला? ठाकुर, कका ल कहे रहे हो तेला? के मैं पूछूं? आय? मैं पूछूं? मैं राम नहीं भजों, अब ओकर नाम से मैं बता देता हूँ। कका? ओए। अब हमर आबादी का होइस हे? अरे हाँ, तुम्हारा आबादी बिल्कुल पास हो गए। आई, ये कैसन अच्छा सियान। तीन पंचवर्षीय हो गए, पास भर होथे तहन सटक जाथे। ता कब मिलही कका? तुम्हारा आबादी हे तो हफ्ता भर में निकलने वाले हे। हाँ। वो का हे ना? हाँ। तुम्हारा परिवार ज्यादा हे। हाँ, हाँ। तो तुम्हारा 4 डिसमिल देत हों। आई, कत्तिक अच्छा सियान हे हमर गाँव के सियान मन, देखो। भारी सोच। बाकी मन ला 2 डिसमिल। अउ के पैसा? अब पैसा, बात ऐसे हे। हाँ। अब तुमन हा चार ज्यादा हो नहीं? हाँ। अउ ज्यादा देत हन। हाँ। तो 4 डिसमिल के 400 अउ 2 डिसमिल के 200। तो तुम्हार ददा घले देवत हो। तो ये काम करो, आधार कार्ड के फोटोकॉपी जल्दी करवाओ। ए! आगी लगा तोर फोटोकॉपी में, इतना फोटोकॉपी, इतना फोटोकॉपी, माँ कसम, साले आज ले इतना फोटोकॉपी करवा, मैं नवा मशीन ले डारतेंव, इतना फोटोकॉपी चलत। सुन ना ठाकुर। ओए। अब बहुत बकर बकर हो गे, एकेच कन आत मोर एक ठन दिमाग में ना बात आत। नहीं, तोर दिमाग में अक्सर कोई चीज घूमते रहथे अक्सर। सुन ना। हाँ। आज बिहने फजर के जब के दुकान खुले हे। हाँ। हमर दुकान में गाँव के सियानेच मन काबर आत हे? पागल। हाँ? धंधा चमक गे रे। अउ पैसा दे। अभी धंधा चमके तहन मैं चमकहूँ, तहन ते चमकबे रे। अभी धंधा बर चमके हे। एक कन पूछ ना कका ला। हैं? ओला काहे पूछे नहीं? ए कका। ओए। का बात हे? पूछो। ए कका। बोला बेटा, का बोला। बात हे, आज गांव भर के सियाने मन सब चुंदी मुड़ी ला मुड़वात हो, ऐसे कथों का? एला नहीं जानस रे? आय? ओ, माधव बीत गे। आय? माधव बीत गे। ए गलारा! तोला हरियर सूझे? माधव बीत गे कहाथे? माधव बीत गे कथे? तो? ए माधव कोन हे, पूछ ना। आय? ए कका। ओए। ए माधव कोन हे? माधव, हैं? माधव कोन हे त मैं नहीं जानो बेटा। हैं? माधव कोन हे त मैं नहीं जानो। ए गलारा, ए त नहीं जानो कथे या। तुम्हाला कोन बताइस कका? तोला कोन बताइस? अरे मोला पटेल बताइस हे। ओ दे पटेल बताइस कथे वो। चलो त ओकरे घर डहर दुकान। ए, ए काम हो ही नहीं सके कभी। कैसे करथे हो? तोला पटेल के यहाँ जानाच नहीं हे। आई, आई। ते नाम मत भजो। कैसे करथे पगला हो? बिल्कुल सब काम करहूँ। मैं जाहूँ नहीं कका। बिल्कुल जाबे। कका। बढ़ाय ल कहा कका। आय? ए, ए ठाकुर। ओए। दुकान ला बढ़ा बेटा। नहीं, सब कुछ बढ़ जाही। हाँ। सब कुछ बढ़ही। हाँ। ए ले। चलो। नहीं, नहीं जाओ। का घर में? चिल्ला न ठाकुर, चिल्ला न बे, चिल्ला न रे। पहले सबो चीज के ठेकेदारी मैं ही ले रहा हूँ। पटेल बाबा। हाँ, जानो मानो एक महीना के नी खा हस। ले, ऐसे तोरे आवाज में कौन सा ऐसे बांसुरी बजा रे, हाय रे, हाय रे। हाँ, ते सुनत रह, एक घाम नहीं आई, मोर नाम गल्लारा से दूसरा नाम रख। पक्का? पक्का। भगवान कसम देखथों। चल। पटेल बाबा। है साले, करंट अभी भी है। देख कैसे आगे ठकुराइन। करंट है। अरे, ओ, मैं बड़ खुश हो गया। एक झन नहीं आया ना। ओ ठाकुर ला का कथस ओ। अबे साले, माछी पोंडत करो बे। ऐसे चिपक के बात करत साले, जानो मानो बहुत बड़े ऐतिहासिक कार्यक्रम करत। मैं 15 घांव चिल्लाए तो समझ में नहीं डोकरा। अब वो का है ठाकुर? हाँ। मैं वो बाड़ी डहर रहेंव, बाड़ी डहर। अच्छा, ओकरे आवाज में ऐसे कौन सा नागिन धुन हे तब निकल के तो आप भाड़ी कूदत? तो मैं वो भाड़ी करा गे रहेंव ना। अच्छा। हाँ। सब बात ठीक है बाबा। हाँ। एके बात बर आ रहे हैं। का? जेकर बर चुंदी मुड़ी मुड़ा हो। हाँ। तेने माधो कोन हे बाबा? अच्छा, वो माधो, हाँ। हाँ। हो माधो उकर घर के। ए गलारा। बाबा बता। ओ माधो, हाँ। हाँ। उकर घर के हरे। अरे हो गए ना, वहाँ तक तो पहुँच गए ना। माधो, हाँ। मैं तो नहीं जानों काकर घर के तेला। अरे यार, तोला कोन बताइस मोर बाप? अरे ठाकुर, मोला वो कोटवार बताइस। ओ दे। ए, गलाया? आय? ओला कोटवार बताइस कथे वो। हाँ, त सैलून में आ रहिस नहीं। हाँ, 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 हाँ। चलो, जाबो, चलो। ले चलो। एक मिनट। तोर बर लाल फीता काटों। आय? तोर गली भ्रमण के नाम से कथों। त मैं नहीं जाहूँ का? चल, जिहाँ जाबो, तिहाँ जाबो, जिहाँ जाबो, तिहाँ जाबो। अरे जाना है, तिही लेगो यार, मैं नहीं जाऊँ फिर। अरे चल ना ठाकुर, चल ना जी। आय? चल, चल बेटा, चल। अरे लेकिन ये चुप रही तब। हाँ, ले चुप रहो। चल, चुप रही, चल। ले चलो। वाह रे साले हो, एमन तो ऐसे घुमात हे साले, जानो मानो मैत्री गार्डन घुमाए ला। अरे काकरो मरनी हरनी में जात हो यार, मरनी हरनी टाइप से दिमाग ला रखो। ले ठाकुर, कोतवाल घर आ गेन, चिल्ला। का कोटवार, कोटवार, दिमाग ला खराब कर देव। ए कोटवार, अरे कोटवार, आ तोर मोसा हरों आ। आय? यहाँ गांव भर के सियान मन आ खड़े, मोरे नहीं बेटी, वहाँ दो खड़े हे। आय? यहाँ गांव भर के सियान मन आ खड़े हे, 15 घंटा हो गए चिल्लात। आय? कहाँ कोटवार, कहाँ वो? आई, हमर घर के कोतवाल ला कहे काका? नहीं, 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 वहाँ नंदई चौक वाले ल पूछत बरा। हमर घर के कोतवाल हा आगी बारे। वो कोटवार के सेखीच ला जान। सेखीच भर ला जान। सेखी। साले कानून के धारा धारा ल जानथो। आय? आगी बारा। आगी बारे भीतरी में। जय हो दादा। वाह रे फैक्ट्री। कैसे? काय? मैं आगी बारत हूँ। आई त चूल्हा कर बैठे रहे त कैसे करत रहे तव? त चूल्हा कर बैठी त खाली आगी बारे बैठी। अरे बीड़ी पिए बर बैठ गए रहे हूँ। अउ कोई कभी मैं तोर मदद करे बर चूल्हा में आगी बार दूँ त का पूरे गांव घर में ढिंढोरा पीटबे? ओहो, गांव भर ढिंढोरा नहीं पीटत हूँ। वो काका पूछिस तेल बतात रहे हूँ। वाह रे सत्यवादी दूधे। अबे चुप रह बे। सारे तोरे भाषा ला सुने बर आन रे। त कैसे आना होइस बता। गांव भर के अतिक बड़ बड़ सियान मन आय तो राखे का नहीं दिखत हे। त कैसे आना होइस बता। आय? कैसे आना होइस? ए बात बता रे कोटवार। हाँ। जेकर बर ए चुंदी मुड़ी मुड़ा हो, तेन माधो कोन हे? अरे माधो नहीं जाने का? ए गलारा, अरे, कोटवार बता। अरे वो बिसरू बाबा जी, तरिया पार वाला। हाँ, हाँ, जेला आबादी दे हन। हाँ, जेला आबादी दे हन। अच्छा, अच्छा। ओकर माधो हे। आय? बिसरू बाबा के माधो हे। बिसरू बाबा के माधो हे? हाँ। ओकर का रिश्तेदार हे, तेला बता बाबू। अच्छा, जो माधो हे ना? हाँ? बिसरू बाबा के। हाँ? बिसरू बाबा के माधो हा। अबे वहां तक पहुंच चुके हन। कोन हे बाबू, सोच पाए बताओ ना। आगे, आगे। जो माधो हे ना बिसरू बाबा के। हाँ। का लाग माने तेला त महूं नहीं जानो। ए, सुन, कलारा। सुना तो। हाथ से काम नहीं है। देख काका। सुन बाबा। हाँ। अउ कोटवार साहब। हाँ। अतिक अकन जब सकला गे सियान मन ह। हाँ। त कम से कम वो दुखी आत्मा घर जाबो। एक कनी उहू ल शांति मिल जातिस। पहली बार तो दिमाग के काम ले हस। चलो, ले जाबो त चलो। नहीं, तोला नहीं। मोर बिना काम होइच नहीं, पूछ ले सियान मन ला। नहीं, चला फिर, कोई बात नहीं, चलो। ये तो रोत हे, रोत हे काका। रोत हे भाई, रोत हे, रोत हे, रोत हे। रोत हे काका, रोत हे काका। अबे रोत हे तेला त मोरो समझ में आत हे, त कोई चुप कराओ तब। त सियान हो, तिही जान गा। अरे यार, कोई बात नहीं। जा, जा, जा। ए बाबा। कोन हस ददा? मैं गांव के नानचुक नाऊ ठाकुर हरों बाबा। हाँ ठाकुर। कस बाबा? हाँ। ए माधो कोन हे बाबा? माधो कोन हे कथस ठाकुर? हाँ। माधो मोर जीवन के आधार रिहिस ठाकुर, मोर जीवन के आधार रिहिस। ये बात अब समझ में आया दोस्त। जीवन के आधार हे कहाथे मने पक्का ओकर बाई के नाम माधोवती हरे। माधोवती कहाथे रे कोटवार, माधोवती। ओकर बाई माधोवती हरे गा? अरे ओकर का माधोवती कथे गा सरपंच? माधोवती कथे कोटवारिन। माधोवती हरे कथे काकी। माधोवती कथे? हाँ। ए ठाकुर। ओए। एती आ तो। आया। ढंग से एक कन पूछे कर। हाँ। मैं हा नवा नवा बिहाव होके आय रहेंव त उकर घर डोकरी मर गे रिहिसे। त कहाँ ला जाही अभी अउ? नोय कथे रे भैया। जा पूछ बने से। नोय कथे रे भैया। पूछ, पूछ, पूछ। ए बाबा जी। हाँ ठाकुर। तुंहर यहाँ सियान दाई हरे? नोहे ठाकुर। त कोन हे बाबा? माधो मोर बाल गोपाल बरोबर रिहिस ठाकुर, मोर बाल गोपाल बरोबर। ये बात अब समझ में आया दोस्त। बाल गोपाल कहाथे मने पक्का ओकर नोनी बाबू हरे। नोनी बाबू, नोनी बाबू। ओकर नोनी बाबू हे पटेल बाबा। ओकर नोनी बाबू हे कथे सरपंच। ओकर नोनी बाबू हे कथे कोटवारिन। ओकर नोनी बाबू हरे कथे काकी। नोनी बाबू हरे कथे? हाँ। ए ठाकुर। ओए। एती आ। काय वो? जब ओकर बाई ओतिक दिन के मर गे हे, वो समय एको झन लोग लइका नहीं रिहिस, त अभी कहाँ ला जाही लोग लइका? आ सकथे। कैसे आ जाही? आराम से। कैसे? अरे भाई, कुकरी का देथे? अंडा। अंडा का देथे? कुकरी त डोकरी ऊपर ले मर के टुप टुप कर कुकरी अंडा दिही, तोला शरम नहीं लगे? नोहे ना? नोहे, जा पूछ बने से। नोहे कथे रे भैया। पूछ, पूछ। अरे यार। ए बाबा जी। हाँ, ठाकुर। फाइनल चांस मान के चल। मोर दिमाग एक तो इसने भी ठीक नहीं हे, बता देत। कस बाबा। हाँ ठाकुर। तुंहर यहाँ सियान दाई हे? नोहे ठाकुर। तोर भांची भांचा हे? वहू नोहे दादा। आय, नोनी बाबू हे? नोहे ठाकुर। त तोर कोन हे तेला बता ना। माधो मोर तीरथ बरथ बरोबर रिहिस ठाकुर, मोर तीरथ बरथ बरोबर। ये बात अब समझ में आया रे कोटवार। हाँ। तीरथ बरथ कहाथे मने छत्तीसगढ़ में तीरथ बरथ काला कथन? भांची भांचा, भांची भांचा कहाथे, भांची भांचा। आय। भांची भांचा कथे बाबा। भांची भांचा कथे सरपंच। भांची भांचा कथे कोटवारिन। भांची भांचा कथे काकी। भांची भांचा कथे। ए ठाकुर। ओए। तैं उहीच कर कार बइठथस? एकर कुकरी पूजे हे ना। कुकरी पूजे हे करत हे। अउ सुन, एक कन दिमाग लगा के काम ले कर। जी, जी। है ना, जब ओकर एको झन बहिनी माई नहीं हे बबा के, हाँ। त कहाँ ले भांची भांचा आ जही, चल बता। कहाँ ला जाही वो? सब बात ठीक हे गल्ला। हाँ। अब सारी मोला देख के मोला तोर बारे में डाउट होत हे। का चीज के? ए डोकरा के सबो कारोबार ल ते जानथस। हाँ। त मोर कर जमे के पहिली डोकरा कर तो नहीं जम गे रहे का? ओकरे सेती कथों, एक कन तो पढ़ लिख लेते बने से। हाँ। ओकर घर दाई खतम होइस ते कोन गाँव ओकर मइके? अरे ओकर मइके भोथी पार कला हरे। अउ मोर मइके? तोरो मइके भोथी पार कला। हाँ, त नानपन के ओकर घर के बारे में कहीं कहीं सुनत आत हों त नहीं जानों। नोहे ना? नोहे, जा पूछ बने से। अरे यार, यार, दिमाग खराब यार। ए बाबा जी। हाँ ठाकुर। एकदम फाइनल मान के चल ना, एकदम से। तुंहर यहाँ सियान दाई हरे? नोहे ठाकुर। तोर नोनी बाबू हे? वहू नोहे दादा। तोर भांची भांचा हे? वहू नोहे ठाकुर। त सारे चल उठ ना, दिमाग ला खराब कर देता। दुखी आत्मा तो मार डारबे। अरे मेरे बाप, एला मारे बर नहीं धरे हों मैं हा। डोकरा गिरे मत कहिके ठेमात हों। अतिक बड़े कलंक लगात हो जी। आय, एला मार के कइसे मोर सैलून ला बंद करहूं? देख बाबा, तोर घर में कोन कोन सियान हे? सरपंच, पटेल, कोटवार, कोटवारिन, मैं ठाकुर, हमर यहाँ के छोड़ दे। ए मन सब तोर अंगना म आहे बाबा, ए मन ल ते अपन माधो समझ। अउ ये बता बाबा, ये माधो कोन? माधो कोन हे कहिथस ठाकुर? हाँ। तुमन जानत हव, मैं जात के धोबी हरंव। सब जानत हन जी। कपड़ा लत्ता ल मैं तरिया लेगे नइ सकों। विही लाने लेगे बर मैं एक ठन गदहा पाले रहेंव, ओकरे नाम मैं माधव राखे रहेंव। तोरे सारे हो। गदहा बर मुड़ी ल मुड़वाए दोगला मन ह। अरे जे गांव में अइसन सियान, ते गांव में मरे बिहान। एमन कोई खाक विकास करही गा? कौआ कान ल लेगे टमड़े नहीं, ये भागत हे पाछू पाछू। एमन कोई विकास करे के लइक दिखथे? कका। ओए। ओ हमर घर के कोतवाल ला देख। हाँ। कानून के धारा धारा ल जानथो का, खुदे धारो धार बोहा गे। हो गे ना। अरे हो गे ना करत हस। ठाकुर। ओए। ओला देख पटइल ला कइसन लाइन मार। अरे ओ हो। पटइल ह लाइन मारत हे। अरे पटइल बाबा, पहिली जिंदगी के लाइन में सही रेंगे सीख जा, ते दिन बाकी लाइन ला देखबे। ए, सबले पहिली बात तो ये हरे। आओ जी, विधायक महोदय जी। भला गधा बर मुड़ी ल मुड़वास, पर सपना भयंकर रिहिस भाई। यहाँ के विधायक अउ सांसद बनइया रिहिस। संगवारी हो, हाँ। जाने अनजाने मोर से गलती हो गे, ओकर ले मैं क्षमा चाहत हूँ, पर एक आशा विश्वास अउ रखत हूँ कि आप मन के आशीर्वाद अउ पाना चाहत हूँ एक बार। बेटा, आज के बाद कभी भी आली खूँटा म दोबारा दिखे, इतना मार खाबे ते ह, याद रखना, चेहरा दोबारा नजर नहीं आना चाहिए। पटेल, आ कुछ लपेट। का लपेटहूँ ठाकुर? हाँ। महूँ पढ़े लिखे नइ हों, कौआ कान ल लेगे टमड़े नइ हों, जात हों पाछू पाछू। बने करे बाबा। जाने अनजाने मोर से गलती हो गे भाई। हाँ। मोला क्षमा करहू, फेर मोर पटेली ल मत छोड़हू। ओला गांव वाले मन के विचार हरे बाबा। अरे कानून के धारा धारा वाले, ए जानथे भैया कानून के धारा धारा ला। मोर से बहुत बड़े गलती हो गे। अबे ये डहर नहीं गोठिया, ए डहर। मोर से बहुत बड़े गलती हो गे दाई दीदी हो, मैं क्षमा चाहत हूँ। मैं का बात हे तेला नहीं जान पाँव, लेकिन एक ठक निवेदन हे, नान नान डइकी लइका हे मोर। हाँ, तो नान नान डइकी हे, बड़े बड़े लइका, तो सरम नहीं आय वो गोठियाथस ते? अरे, डर के मारे बक्का नहीं फूटत हे ना, गोठियात हे। मोला मोर कोटवारी मत छोड़हू, फोहई फोहई देव हो तेम जियत हों मैं हा। मैं आज से अइसन गलती नहीं करों, मैं कनबुच्ची धरत हों दाई हो। संगवारी हो, ये तो रहिस छोटे से सामाजिक चेतना के बात, लेकिन वाकई में जब देखन तो ये सियान मन के निर्माण घलो हमन करथन, अउ जब जब चुनाव के नंबर आथे तब तक अपन देखथन, आधा पाव मंद मउहा में बेच के, बिक के अपन कीमती वोट ला बेच देथन, अउ अइसन सियान मन के निर्माण करथन। अरे हम तो वो जनता नहीं यार, हमर तो वो पावर हे, हमर एक वोट के पावर ये हे, चाहे तो एक वोट में सरकार बना सकथन, चाहे तो एक वोट में सरकार। बस संगवारी, एकरे सेती सियान मन घलो किहिन अउ संत मन घलो एक ठन बात रखे, जब भी समाज के निर्माण करना हे, घर के सियान के निर्माण करना हे, तो बगैर सोचे विचारे नहीं करना चाहिए।